पाकिस्तान में मोबाइल फ़ोन इंडस्ट्री जेतोणीकि पुरानी ना है पर गुजरियल बिन ॾहाकनि दौरान हिन एतरी तेज़ीअ सां तरक़ी कई है जो अज पंद्रहं या वी साल अॻु बटणनि वारा मोबाइल फ़ोन इस्तेमालु करण खे माज़ीअ ख़ूबसूरत यादि सम्झो वेंदो आहे नोकिया टेटीह ॾह खे उन सिलसिले में बुज़ुर्ग मोबाइल फ़ोन सम्झो वञे थो अॼु बि सोशल मीडिया ते आमतौर ते इहा सर्वे ॾिसण लाइ मिलंदी आहे तव्हां सभु खां अॻु कहिड़ो मोबाइल फ़ोन ख़रीद कयो हो अहिड़ियुनि सर्वे दौरान जवाब में माण्हू घणो करे पुराणियुनि नोकिया फ़ोन्स नालो वठंदा पाकिस्तान में मोबाइल जी जिदत खे हथी ऐं स्मार्ट फ़ोन जो इस्तेमालु वधाइण लाइ ऐं शहरनि खे डिजिटल दुनिया सां ॻंढण लाइ बटण वारियूं पुराणियूं मोबाइल फोन ख़तमु करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे हिन ॾिस में हिकु समरी वफ़ाक़ी काबिना खे मोकिली वई आहे इंफॉर्मेशन ऐं टेक्नोलॉजी वारी विज़ारत स्मार्ट फ़ोन जी रसाईअ खे वधाइण लाइ पाकिस्तान टेलीकम्यूनिकेशन एक्ट तहत समरी काबिना खे मोकिली आहे जंहिं तहत सादा मोबाइल फोन ऐं टू जी इंटरनेट इस्तेमालु कंदड़ मोबाइल फोन जे इस्तेमाल खे बंदि कयो वेंदो पाकिस्तान टेलीकम्यूनिकेशन अथॉरिटी जे अङनि अख़रनि मूजब मुल्क में मोबाइल फोन इस्तेमालु कंदड़नि जो अंगु उणिवीह करोड़ थी वियो मोबाइल फोन वापेदारनि मां अठेतालीह सैकड़ो वापेदार पुराणा फोन सेट इस्तेमालु कनि था चोवंजाहु सैकड़ो स्मार्ट फ़ोन इस्तेमालु करे रहिया आहिनि पॉलिसी जो बुनियादी मक़सदु आम माण्हू ताईं स्मार्ट फ़ोन पहुचाइण ऐं नंढनि कारोबारी माण्हुनि खे ई कॉमर्स ॾांहुं आणणु आहे इहो ई सबबु आहे जो पाकिस्तान जे क़ौमी नाणे में टेलीकॉम शोभे मां ईंदड़ सीड़पकारी ऐं नतीजे में ईंदड़ आमदनी खे वधीक वधाइणु माली साल ॿ हज़ार ॿावीह ऐं में टेलीकॉम इंडस्ट्री मां छह सौ चोरानवे अरब जो रेवेन्यू हासिल थियो इंफॉर्मेशन ऐं टेक्नोलॉजी वारी वज़ारत जो चवणु आहे त सौ सेकड़ो मोबाइल वापेदार स्मार्ट फोन इस्तेमालु कनि त अहिड़ी सूरत में रेवेन्यू में क़ौमी नाणे में टेलीकॉम सेक्टर जो हिसो ॿीणो थी सघे थो हाणे सवाल इहो पैदा थिए थो त जॾहिं सैकड़ो माण्हू टू जी मोबाइल फोन इस्तेमालु करे रहिया आहिनि त यकीन जी ख़रीदारी वारी सघ खेन स्मार्ट ख़रीद करण जी इजाज़त नथी ॾे हिन सिलसिले में इंफॉर्मेशन ऐं टेक्नोलॉजी वारी विज़ारत जे अमलदारनि जो चवणु आहे त विज़ारत मोबाइल फोन इस्तेमालु कंदड़नि खे क़िस्तुनि ते स्मार्ट हासिल करण आछ करे रही आहे हिन आछ ते अमल करण आई टी वारी विज़ारत टेलीक मुशाफ़रत सां सादान मोबाइल फोन खे स्मार्ट फ़ोन्स में तब्दील करण जो मनसूबो तयारु कयो आहे जंहिं तहत मोबाइल फोन आपरेटर्स वाहपेदारनि खे क़िस्तुनि ते स्मार्ट फ़ोन हासिल करण लाइ मुख़्तलिफ़ पैकेजिस पेश कंदा पॉलिसी में काबीना जी मुशाफ़रत सां हिकु तारीख़ तजवीज़ कई वेंदी उन तारीख़ ताईं वाहेदारनि खे मोबाइल फोन तब्दील करणु क़िस्तुनि ते मोबाइल फोन हासिल करण जो मौक़ियो ॾिनो वेंदो बाद पीटीए सादा मोबाइल फोन ब्लॉक कंदो ऐं में मौजूद सिमूं कमु करणु छॾे ॾींदियूं हिन पॉलिसी तहत हर वापेदार वीह खां टीह सैकड़ो अदाईगीअ ते स्मार्ट फ़ोन हासिल करे स्मार्ट फ़ोन फोन्स खे क़िस्तुनि ते वठण लाइ कंहिं ज़मानत या कागज़ी कारवाई जी ज़रूरत न पवंदी रुगो सुञाणप कार्ड ते मोबाइल फोन हासिलु करणु मुमकिन हूंदो ॾह हज़ार रुपियनि सां हिकु लखु रुपियनि जो स्मार्ट फ़ोन टे खां ॿारहं महीननि जी क़िस्तुनि में ॾिनो वेंदो जेकॾहिं कंहिं फ़र्दु तर्फ़ां क़िस्तुनि जी अदायगी न कई वेंदी त फोन खे ब्लॉक कयो वेंदो जंहिं बाद उहो फोन सॼी दुनिया में किथे बि सिम न हलाईंदो